एगो शोक गीत गौने हम आपन तो मेटर बना लगन है विष्णु है गीत गाओ के एक दिन नदी के तीरे कदो जात रहले झाड़ा फिरे इको कम पहले अचके में लोग बोले तोरी ब्यास के लंगड़ के मोहर है जहां ना लगी जीवन अठजाम गौते में बीत जाई बाकी हम तो शुरू से ब्राह्मण लोग के कल्याण कइले बानी एगो यादव जी संग चलते बाटे एगो हमार भूमिहार है कुंवर जी वहां संगे चलते बा तो ब्राह्मण के हमने कदर कले बन जा केकरा पर मेहनत नहीं कइले वरुण पाड़े साहेब गिरी चोर व्यास मनोज गिरी रहो ओ सरवा करो झाल चोर चोरावे ला का हो जाई हमरा के चिंता हो जन्नी मनोज बाबा मित्र हैं वहां के वहां पर भी मेहनत कइले बनी आ तनी भर जान पहचान वो सबके बढ़ जता नु तरवा तना अगर आए लागो तनी नु ना कोनो कोनो छोटकी पिलियन पर झबरावा कुकुरा को एक लंग दे देले सो अगर राजा तर सके हम एलसीसीएन बच्चा देवे वाला बानी हो तुकला ला दे ऊपर पर विदेशी बच्चा दे मगर राजा तर से चाचा मीठा पति मीठा पाती आई नहीं की जानत कि पूछिए के बनाइल बया जो करू एक और याद कली ना यार रासो पेट्रोल भरवाई गाड़ी में नु भरवाई न मंगल जी डीजल भी 4 चक्का में भरात होई इंडियन पेट्रोलियम में भरवाई नी लो भारत पेट्रोलियम में भरवाई नी लो इंडियन ऑयल में भरवाई नी लो बाकी कबो हे ललका ए सार में भरवा के देखिए ESHAR ESSAR कंपनी ई सर कहां के हो ए सार के बहुत दूर से पकड़बा विदेशी रिलायंस के जोड़ा में जाला एकदम में मेरा रिलायंस नाम से नहीं चलता रे स्कूल टाटा कंपनी के जोड़ा ए सार के रेट कितना बा जानता नहीं पता ना 95 रुपया 68 पैसा ए सार के भरे जितना बढ़िया बा कि अगर चल जाई 1 लीटर में और कोनो डीजल एवरेज देत होई 12 के 13 के ये सार के एवरेज बाजी 1 लीटर भरवा ली 14 किलोमीटर लेके जाए 14 से कम के भरे देबे ना करे हफ्ती लेता जीते ब्रो हमारा मुंहवे में बाबा चुटकुला हंसी हो गलतियों ना बोलो रोक ब्राह्मण ही रात पर गोले लागो हमार डबल अर्थ बा कि ना जगह श्रवण के डबल अर्थ बा होगा ये सार कंपनी देखत ना कि ना ध्यान दी के कर सब तो रिलायंस में रह गने जीवन भर महात्म बाबा के हमने के आदर्श मानते नहीं जा तूफान जी के रेंज के वही नियम न तो तूफान बाबा प्रभुनाथ बाबा तूफान भैया हम जलेश्वरो सिंह से गौले हैं गायत्री ठाकुर से गौले हैं मजबूरी में गौले उतना बड़ आदमी का प्रोग्राम रहे दिनेश्वर ओझा सहजौली शाहपुर धुरान काका राधा किशन चौधरी रौरा एगो जैसन व्यास बड़े ऐसा एगो व्यास भइल बड़े आवाज मलिका संजीत बबुआ ऊपर भी जोड़ी चलता है तना जोड़ी चलता कि सवेरे ले लो रामायण के उड़वा देता है एकदम ना तो वो गायिका बड़ी निर्मला जादव वाला जादू कई मेहरारू से गावता रही ये लो से गा दहला पर लोग के लेवल लग जाता है तब का जेंगा एगो मुखिया के लालू काका बतिया के एक संग फोटो डाल दे तो मुखिया का हाई लेवल नाम हो जाला बाबा कहवाई मत मूड में नहीं खी 4-5 गो गौनैया गा दहने नु तोरवा के ब्यास लो चिन्ह गइल समीयत फोन करल के आई को बुगाई सियो नारायण चिन्ह गइले उमा भैया भैया ओ चाचू उठो तने उठियो ध्यान दी के 6:30 होके अलावा लागत नहीं कुछ बोले मैं एक पर महात्म बाबा के रेंज के होई ऐसा मत करी ध्यान दी देखि रहो फिर सुनाओ तने एगो उमा भैया उठी रहो लागी थई उमा भैया उठ के तने बैठी तने रहुआ लायक गीत हई हमनी के महात्म बाबा के रेंज के होई भागो मत उमा भैया